बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली. Assalamu alaikum and welcome to all of you. Man and his environment, unit number 25, class second year. ढेर आसान टॉपिक थे, ढेर आसान चैप्टर हम दे और ढेर यूज़फुल और इंफॉर्मेटिव चैप्टर हम दे. डुम्बने टोलो नावल पर टॉपिक जान पियो छे एनवायरनमेंट से शीज़ दे. नो एनवायरनमेंट्स जमुंगा सराउंडिंग तो वही खा. व्हाट इज सराउंडिंग? जमुंग इर्द गिर्द चिकम सीजू ने दी आगा जमुंगा से दी सराउंडिंग दी. ठीक शो इर्द गिर्द चिजम कम सीजू ने दी. लेट सपोज दा मुंग गयू और गिर चापेरा चिमुंग ना माहौल कम दे कागा मुंग सरा उबदी कागा मुंग सरा कानी दी कागा बूटी दी कागा जनावर दी का हर यो चीज़ दे जमुंग ने अलावा सोनम ची सीजू ने दी गिर चापेरा आगा जमुंगा से दी एनवायरनमेंट दे. ठीक शो जी. उस दा एनवायरनमेंट शिकम दे कहना दा पदरे किस्म दे एनवायरनमेंट पदरे किस्म दे. यो मुंग सरा फिजिकल एनवायरनमेंट दे चागा मुंग टच को ले शू. ठीक शो और ज़्यादातर दे के नॉन लिविंग चीज़ों न राजी और यो मुंग सर चिकम दे केमिकल एनवायरनमेंट दे चे दा मुंग सरा प केमिकल्स बाने मुश्तमिली मुख्तलिफ गैसेस एलिमेंट्स वगैरह. ठीक शो और यो मुंग सर चिकम दे आगा बायोलॉजिकल एनवायरनमेंट दे. बायोलॉजिकल एनवायरनमेंट के मुंग सरा टोल लिविंग ऑर्गेनिजम्स राजी. ठीक है जी. प्लांट्स एनिमल्स माइक्रो ऑर्गेनिजम्स वगैरह वगैरह. नो उस दा खबरा चिमुंगवायु ची मेन एंड हिज एनवायरनमेंट नो पदी चैप्टर के बमुंगा द मेन एनवायरनमेंट न सफायदी दी और द दी मेन ना एनवायरनमेंट तस नुकसानात दी दा बमुंग टोल जमुंगा फोकस ऑफ स्टडी वी. नो याद साथे ची दा इंसान या हर लिविंग ऑर्गेनिज्म डिपेंडेंट थे पस बांधे पदे एनवायरनमेंट बांधे पखपल माहौल बांधे दा ऑर्गेनिजम्स ची दी दा डिपेंडेंट थी द सद पारा द नीड्स द पारा ची दी ज़रूरियात थी पुरुष. उस दा ज़रूरियात इन द फॉर्म ऑफ फूड हम के देशी खुराक पर हासिल है देने अलावा ऑक्सीजन भी हासिल है ढेर ज़रूरी चीज़ों ने दी और शेल्टर हम पकार दे दे ऑर्गेनिजम्स था लिविंग ऑर्गेनिजम्स था. ठीक शो खो कनोर सो दोनों डिपेंडेंट वियो कना से नोरम डिपेंडेंट थी एनिमल्स और प्लांट्स हम खो इंसान कमुंगा फोकस के वाखलो इंसान ची देनो आगा दी फूड ऑक्सीजन और शेल्टर द पारा बिल्कुल पखपल माहौल डिपेंडेंट थे. ठीक दा और उमददन दे एनवायरनमेंट तड़े नुकसानात हम दी. उस याद साथे चिकम नीड्स पदे एनवायरनमेंट की मुंग द पारा द दी नीड्स पूरा कोलो द पारा चिकम सीजू न दी आगे तमुंग रिसोर्सेज वायु चे पपूर्दू की दे तमुंग वसाइल वायु सोई वता वसाइल और द डिपेंडेंट कता सुतन दर्जीनो द डिपेंडेंट माना दा इन्हिसार करना यानी दा इंसान या दा नोर लिविंग ऑर्गेनिजम्स इन्हिसार कई द खपल ज़रूरतुनो प द पारा पद एनवायरनमेंट के द कम ज़रूरतुनो द फूड यानी खुराक ऑक्सीजन यानी द सागिस्तो द पारा और शेल्टर यानी द उसेदो से चे दा सियो चत द पसरवी चे दे द माहौल डिजास्टर्स ना द स्टॉर्म ना द रेन ना द हीट ना जान बचको दिश. ठीक शो नोरता सुखपुए रिसोर्सेस चिकम दी कना कम द दी नीड्स पूरा कोलो द पारा चिकम कम सीजू न जमुंग प एनवायरनमेंट के मौजूद दी पदे एनवायरनमेंट के आगे तमुंग रिसोर्सेस वायु वसाइल वर्ता वायु. ठीक दा यानी जतासु आसान अल्फाज के दासे पियोलेशम चे द थिंग्स दैट मैन रिक्वायर्स फॉर हिज सर्वाइवल एंड कंफर्ट आर कॉल्ड द रिसोर्सेस चे देते सुकून हासिल है और दे पे जिंदा उसे देशी सर्वाइव को लेशी और कम सीजुना चे द दे सुकून और द दे सर्वाइवल द पारा ज़रूरी दी आगे तमुंगा रिसोर्सेज वायु. ठीक शो नो द एनवायरनमेंट से दे द एनवायरनमेंट के असल के द रिसोर्सेज यो रिजर्वायर दे रिजर्वायर वही सता ज़ख़ीरे था उमदा एनवायरनमेंट ते चिमुंग लदा टोल वसाइल राके चिमुंग पैदा खपल नीड्स पूरा को
ٹھیک شو هغه انوایرنمنت فزیکل انوایرنمنت مونږ له نیډز راکوي ان د فارم اف شیلټر کیمیکل انوایرنمنت هم راکوي او دین علاوه بایولوژیکل انوایرنمنت ان د فارم اف فود که هن نه وی که ګوټ نه وی که کاو نه وی بفلو نه وی دا میخې دا مال مویشي نه وی نو مونږ به چې کوم دی د ډیری پروډکټس دپاره د خوښې دپاره هغې نه به محروم او بیا هغې دپاره به مونږ اریانو لہذا ریزروایر څه ته وایي یعنی دا انوایرمنټ د دې ریسورسز یو ذخیره ده یو ریزروایر دی ټیک شو جی بیا اوس د دې نیچرل ریسورسز چې کوم دی که نه د دې کیرفل یوز ته یعنی د دې ریسورسز کیرفل یوز ته با احتیاط استعمال دې ته مونږ سسټینیبل یوز هم وایو با احتیاط استعمال با احتیاط استعمال چې مونږ کوو که نه نو دې ته مونږ بیا څه وایو دې ته بیا مونږ وایو کنزرویشن ګورئ دې کړو ته خیال کوئ ښه کم کم لفظ کم کم کړۍ سره رایوځای کېږي دې ته خیال کوئ ګوره لومبنۍ مونږ دا ووایو چې انسان ډیپینډنټ دی د خپل نیډس دپاره بیا هغه نیډس دا دي اوس دا نیډس چې د کوم څیزونو نه په ماحول کې پوره کېږي دې ته ریسورسز وایي او دا ماحول د دې ریسورسز یو ریزروایر دی او چې مونږ د دې ریسورسز دا ریزروایر کیرفل استعمالو نو دې ته بیا مونږ کنزرویشن وو چې زمونږ په یو ونه باندې کار کېږي نو مونږ د شل نه کټ کوو دې ته با احتیاط استعمال وایي ټیک ده دا مطلب نه دی چې مونږ بالکل استعمالو نه زمونږ ونه په کار ده د فرنیچر جوړولو دپاره د کور جوړولو دپاره او مونږ ونه نه کټ کوو ولې نه مونږ کنزرویشن کوو نه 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 کنزرویشن مطلب دا دی چې با احتیاط استعمال وکړه ته هغه عمره استعمال که خپل ماحول چې څومره ستا په کار دی ټیک شو جي نو بیا به ستا دا لایف چې دی دا به هیلدي وي د ستا چې کوم انوایرمنټ دی هغه به هیلدي وي او دا هیلدي انوایرمنټ د دې لیوینګ ارګانیزم دپاره د دوی د ویل بینګ دپاره د دوی د ویل بینګ دپاره ډېر ضروري څیز دی ښه یعنی که مونږ هیلدي انوایرمنټ جوړ کو نو زمونږ لایف په ډېر ویل طریقې سره تېرېږي ښایسته طریقې سره به تېرېږي پرسکونه به تېرېږي ټیک شوه اوس که زمونږ وړوکی ضرورت دی او که غټ ضرورت دی هغه د دې انوایرمنټ نه پوره کېږي نو چې مونږ انوایرمنټ صحیح ساتو ښایسته ساتو نو زمونږ زندگی به هم ښایسته وي دې نه علاوه دا انسان چې کوم دی که نه دی لګیا دی وخت تر وخته یو خو د پاپولیشن زیاتېږي او د دغې پاپولیشن بیا چې کوم نیډز دي هغه زیاتېږي نو د دې نیډز دپاره دی ایکسپلایټیشن کوي او زه به دا لفظ استعمال کوم اوور ایکسپلایټیشن یعنی دلته چې موږ دا کوم با احتیاط استعمال وي د دې کنزرویشن چې کوم الټ دی هغه څه دي هغه موږ سره دی اوور ایکسپلایټیشن یعنی بیجا استعمال یا حد سے زیادہ استعمال ټیک شو نو د حد نه زیاتې چې استعمالو بیجای استعمالو ضایع کوي دې ته اوور ایکسپلایټیشن وایي نو د دې په وجه د دې اوور ایکسپلایټیشن په وجه انسان چې کوم انوایرمنټ دی هغه انهیلدي کېږي لګیا دی ټیک شو انهیلدي انوایرمنټ نن سبا زمونږ جوړ شوی دی او ډېر خوش قسمته دي هغه قومونه څوک چې په دې باندې د ټولو نه مخکې پوهېږي چې ای ته پته ده چې کم څیز ته زمونږ ضرورت دی او د هغې خیال ساتل دي نو نننی ټاپک کې مونږ هسې یو خاکه غوندې پیش کړه یو سمري غوندې انټروډکشن هم وکړو چې انسان او د انوایرمنټ یو بل سره څه تعلق دی او بیا انسان د انوایرمنټ ته کومو کومو طریقو باندې نقصان رسولی شي دا به وروستو وایو نو دې نه پس ټاپک چې دی نو بایوکیمیکل سایکل را روان دي چې پای کې واټر سایکل دی دې کې نایټروجن سایکل دی کاربن سایکل دی دا به ټول انشاءالله وایو امید لرم چې تاسو به ننني ټاپک باندې ښه طریقې سره پیښ وي د یو نوي ټاپک سره به انشاءالله بیا حاضرېږو تر هغې پورې د ځان او د ګیر چاپېره ملګرو او رشته دارانو مور پلار ډېر خیال ساتئ والسلام